जिला बलौदाबाजार भाटापारा के अंतर्गत थाना कसडोल म नवा टीआई आशीष राजपूत अउ चौकी लवन म भीम कुमार सोम प्रभार ग्रहण करिन। ये बेरा लोगन मन बधाई देत क्षेत्र म बड़े मात्रा म व्याप्त अवैध शराब, जुआ सट्टा, गांजा सहित आपराधिक मामला म अंकुश लगाए के उम्मीद लगावत हे। कसडोल अउ खासकर लवन चौकी क्षेत्र म भारी मात्रा म मउहा शराब, जुआ सट्टा, गांजा के बिक्री ल लेके आए दिन शिकायत होवत रहिथे, जेमा उचित कार्रवाई नइ होए ले क्षेत्रवासी मन म भारी आक्रोश हे। क्षेत्र म आसानी से शराब, गांजा मिले ले युवा वर्ग के न केवल बर्बाद होवत हे, संगे संग सामाजिक अउ पारिवारिक माहौल भी बिगड़त हे। छोटे-छोटे लइका मन पढ़ाई छोड़ के सट्टा खेले म व्यस्त हे। घरेलू हिंसा, आपराधिक घटना के संगे संग दुर्घटना भी बाढ़ गए हे। फेर ये दारी नवा टीआई अउ चौकी प्रभारी आए ले लोगन मन अवैध कारोबार म लगाम सहित क्षेत्र म शांति व्यवस्था के भारी उम्मीद करत हे। ये बेरा थाना प्रभारी द्वारा भी लगातार ठोस कार्यवाही अउ अपराध म पूर्ण अंकुश लगाए के आश्वासन मिलत हे। अब इधर अब लगातार कार्रवाई की जाएगी। जितने भी अवैध कार्य करने वाले हैं, चाहे जुआ हो, सट्टा हो या जो भी अवैध कार्य हो, उस पर पूर्ण अंकुश लगाया जाएगा और सब लगातार कार्रवाई की जाएगी और ठोस कार्रवाई की जाएगी। कसडोल थाना अंतर्गत जितने भी अवैध काम से संलिप्त लोग हैं, उनके ऊपर लगातार कार्रवाई की जाएगी। क्षेत्र में शांति व्यवस्था बनाए रखने और अपराधियों के नियंत्रण के लिए विशेष रूप से ध्यान दिया जाएगा।